बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम हकीकत क्या है मैं हूं आपका मेज़बान एहसन हमीद राजा। नाज़रीन, आज हमें स्टूडियोज़ में जो ज्वाइन कर रहे हैं सरदार शौकत महमूद, सीनियर सहाफ़ी और तजियाकार हैं, और दूसरी जो हमारी मेहमान हैं गज़ाला सैफ़ी, रहनुमा हैं तहरीक इंसाफ की और एक्स MNA PTI से इनका ताल्लुक है। हम बात करेंगे मुल्क की मौजूदा सिचुएशन के हवाले से और जो हुक्मरानों का बर्ताव है उस हवाले से भी, और क्या सियासी मफाहमत के बगैर मईशत मुस्तहकम हो सकती है, और साथ सैलाब की जो सिचुएशन है उस एतबार से भी हम बात रखेंगे, और जो इंटरनेशनल क्राइसिस हैं कुछ बात उस हवाले से भी करेंगे, और जो दिफाई मुआहिदा हुआ है सऊदी अरब के साथ इंतहाई अहमियत का हामिल और इंतहाई आप ये कह सकते हैं पूरे रीजन के लिए बहुत ही ज़रूरी था, क्योंकि जिस तरह की इसराइल की जानिब से जहारियत की जा रही है, कतर के ऊपर हमने हमला देखा, उसके बाद ईरान के ऊपर भी हमने हमला देखा, तो क्या सिचुएशन होगी आने वाले वक्तों में, इस हवाले से मैं अपने दोनों मेहमानों से पूछूंगा। सरदार शौकत महमूद साहब, आप स्टूडियोज में तशरीफ लाए, आपका शुक्रिया। मुल्क की मौजूदा जो सूरत हाल है और हुक्मरानों का जो बर्ताव है, इस हवाले से आप क्या कहेंगे? एक तो जिस तरह की सिचुएशन है, जिस तरह PTI को टारगेट किया जा रहा है, और PTI की जो क़यादत है वो भी हमने जलसे जुलूस देखे, ना आम आदमी की बात की जाती है, वो भी हमारे सामने है, और ना ही कोई तगड़ी ओपोजिशन या ओपोजिशन आवाम के लिए जो बात करती है उस एतबार से भी कुछ नहीं हो रहा। तो आप क्या समझते हैं इस तमाम तर सूरत हाल में अगर कोई इलेक्शन होते हैं तो PTI कहाँ खड़ी होगी, और बाकी जो मुस्लिम लीग नून है वो भी आप देख सकते हैं, फिर पीपल्स पार्टी क्योंकि एक इत्तेहादी जमात ही आप कह सकते हैं जिसकी बिना पर मौजूदा जो हुकूमत है वो स्टैंड कर रही है, तो क्या सिचुएशन देख रहे हैं आने वाले दिनों में? बहुत शुक्रिया राय साहब, आपने मदऊ किया इस अहम टॉपिक पे गुफ्तगू करने के लिए। तो इस वक्त जो मुल्क की सूरत हाल है, आपने दुरुस्त निशानदेही की है कि इस वक्त जो है पाकिस्तान है अपनी तारीख के इंतहाई मुश्किल तरीन हालात से गुजर रहा है। एक तरफ तो चारों तरफ से आपको दुश्मनों ने घेरा हुआ है, बलूचिस्तान की सूरत हाल आपके सामने है, KP की सूरत हाल आपके सामने है, ख्वारिज के साथ आपकी लड़ाई चल रही है, फोर्सेस आपकी एंगेज हैं, कश्मीर की जो बॉर्डर आपके जो है वो अनसेफ होते जा रहे हैं। तो ऐसी सूरत हाल में जो और साथ ही साथ जो है एक और जो डिजास्टर हुआ है पाकिस्तान को, जो है इसमें बड़ा फ्लड आया है, जिसकी वजह से मैं समझता हूँ कि बहुत भारी नुकसान हुआ है, खास तौर पर माली बहुत ज्यादा नुकसान हुआ है, इंफ्रास्ट्रक्चर तबाह हो गया है। और इस सूरत हाल में मैं समझता हूँ कि मुल्क की सतह पे जो है वो जितनी पॉलिटिकल फोर्सेस हैं उनके दरमियान हमागी बहुत ही ज़रूरी है, क्योंकि आप जब भी किसी मुल्क के अंदर माशी इस्तेकाम लाना चाहते हैं, क्राइसिस को ख़त्म करना चाहते हैं, तो उसमें सबसे पहले जो है वो सियासी इस्तेकाम ज़रूरी होता है। Exactly. तो इस हवाले से मैं समझता हूँ कि जो जितनी भी पॉलिटिकल फोर्सेस हैं उनके दरमियान हमागी ज़रूरी है, और इस हवाले से इनिशिएटिव जो है वो गवर्नमेंट को लेना चाहिए। गज़ाला सैफी साहब, आप एक्स MNA हैं PTI से, आपसे से हवाले से पूछूंगा कि जो ओपोजिशन का किरदार है वो PTI क्योंकि एक बड़ी जमात है और बड़ा ओपोजिशन का एक किरदार बनता था, लेकिन देखने में ऐसा आया है कि डेफिनेटली केसेस ही इतने ज़्यादा हैं, बहुत सारी मुश्किलात हैं, लेकिन फिर भी जिस तरह आपकी जमात इस्तीफे दे रही है असम्बली से, कमेटियों से, तो क्या आप आम आदमी के लिए कोई रोल प्ले कर सकेंगे? देखिए, जब आम आदमी का रोल प्ले करने के लिए ही ऐवानों में जाया जाता है, और जब पाकिस्तान की सबसे बड़ी एक ऑपोजिशन पार्टी जिसको उसका जो है सिंबल तक नहीं दिया गया था पिछले साल फरवरी के इलेक्शन में, और जिस तरह से हमारे हाथ से हमारी जो सीटें हैं वो छीनी गई, और अब कहते हैं फॉर्म 45-47 कोई बात ही नहीं है, जिन्होंने कब्जा कर लिया वो हो गया। तो अगर जिस मुल्क के अंदर डेमोक्रेसी नहीं हो, डेमोक्रेटिक प्रोसेस की जांच की जाए, अवाम के जो नुमाइंदगान हैं उनको कहीं जेलों में तो कहीं अजियत का शिकार रखा जाए, उनको बोलने का हक ना दिया जाए, तो माशरे के अंदर मतलब उस वक्त फिर ऐवान में बैठने का क्या फायदा है? अगर लोगों की आप रिप्रेजेंटेशन करने के लिए अवाम में जाते हैं, उनके मसाइल को हल करने जाते हैं, मगर अगर आप मसाइल को हल ना कर सकें तो फिर कोई ना कोई तरीका एक तो अपनाना पड़ता है इन सारे मामलात को रिजेक्ट करने के लिए। तो सीधे इतना जरूरी है दिखाना कि भाई हम एग्जिस्ट करते हैं और हमारी मौजूदगी के बगैर मुमकिन नहीं चल सकते। हर दफा ऑपोजिशन का एक अहम किरदार होता है, और अगर ऑपोजिशन को उठा जाए और ऑपोजिशन लीडर को जेल में बंद किया जाए, मुतबादिल उनके ऊपर केसेस डाले जाए और मुतबादिल केसेस से वो यहाँ बरी होते चले जाए, और फिर नया उनके ऊपर केसेस तो मुश्किलात में डाला जाए,
जो कि पॉलिटिकली किसी तरह से कोई पॉलिटिक्स में नहीं थे, कोई ओहदेदारी नहीं थी उनके पास। अलीमा खान साहबा एज ए सिस्टर जाती रही हैं, तो मगर उनके साथ जो कुछ सलूक हो रहा है, जिस तरह एक अच्छी खासी मर्द की खातून है वो, जिस तरह उनके साथ जुल्म सितम किया गया है, एट्रॉसिटीज की गई, फैशिज्म का अच्छा खासा पिक्चर हमको नजर आ रही है उनके खानदान के साथ होती। तो ये तो फिर देखिए ना, कुछ तो करना पड़ेगा जी। कुछ ना कुछ तो फिर होना ही जरूरी होता है। अच्छा मैडम, इस हवाले से भी आपसे पूछूंगा, क्या जो तहरीक इंसाफ है वो असेंबलियों के अंदर रहती, कमेटियों के अंदर रहकर आम आदमी के मसाइल के ऊपर भी और साथ जो तहरीक इंसाफ को मसाइल हैं उस हवाले से भी बातचीत करती, तो क्या ये ऐसा इकदाम ना होता? देखिए, हमने तो पूरी कोशिश की है ऐवान में बैठने की भी, रिप्रेजेंटेशन की भी, मगर अगर आपकी सुनवाई नहीं है, और वो देखिए ना, इतनी सीट से इतने सारे लोगों की रिप्रेजेंटेशन, इतने लोगों की वोट के बाद भी अगर आपकी सुनवाई ना हो, अगर आप ऑपोजिशन में सिर्फ इसलिए बैठे कि कमेटीज में आप चले जाएं, बैठ जाएं और आप आए और निकल जाए, तो ये तो कोई बात नहीं है ना। बात तो जब ही बनती है कि जब आप लॉ मेकर हो, आप उसके अंदर तब्दीली लेकर आए, आप कानून की जो लिकुना है उनको चैलेंज करें, नए कवानीन जो कि मुल्क के अवाम के खिलाफ हो उनको चैलेंज करें, तब आपकी बात बनती है। अगर आपकी मौजूदगी सिर्फ इसलिए है कि आप हाजिरी लगाइए और चले जाइए, तो मेरे ख्याल में फिर ऐसी हाजिरी से बेहतर है कि बहुत सारी चीजों से रिजाइन भी किया जाए। गजाला सैफी साहब, इस हवाले से भी मैं आपसे पूछूंगा कि क्या समझती हैं कि अगर अर्ली इलेक्शन हो जाते हैं तो तहरीक इंसाफ जिस तरह कमेटियों से बाहर है, असेंबली से बाहर है, आम आदमी के पास नहीं पहुंच पा रही, तो क्या सिचुएशन होगी तहरीक इंसाफ की? क्या आप इलेक्शन जीत सकते हैं? देखिए, तहरीक इंसाफ जो है उसकी इमरान खान साहब को बंद किया हुआ है, टॉप लीडरशिप को बंद किया हुआ है, और जो टॉप लीडरशिप थी उनसे बुला के उनसे रेजिग्नेशन किए हुए हैं, अपने ही लोगों के बीच में अपने लोगों को किया हुआ है, जलीलो ख्वार करने की पूरी कोशिश की गई है टॉप लीडरशिप को। अब इस वक्त आप मुझे बताइए कि पाकिस्तान तहरीक इंसाफ की जो एग्जिस्टेंस है, जो मजबूती है, जो उसकी इस वक्त बनक रही है, वो लोगों की वजह से, और जमहूरियत का जो हुस्न है वो यही है कि अवाम उसको सपोर्ट करते हैं। वरना कब की तहलील हो चुकी होती पाकिस्तान तहरीक इंसाफ, जिसका ये कोशिश कर रहे थे कि इसका नाम लेवा भी कोई नहीं रहेगा, मगर ऐसा नहीं हो सका। और अल्हम्दुलिल्लाह पूरे पाकिस्तान के अवाम, चाहे किसी शहर को, किसी दरिया, किसी गांव में भी आप चले जाएं, पाकिस्तान तहरीक इंसाफ के मत वाले, उसको सपोर्ट करने वाले, चाहे वो पॉलिटिक्स में हो या नहीं हो, मगर वो पाकिस्तान तहरीक इंसाफ को सपोर्ट करते हैं। तो मेरे ख्याल में अगर अर्ली इलेक्शन होते हैं तो इनको दोबारा मुंह की खानी पड़ेगी, और इस दफा अवाम इलेक्शन पोलिंग स्टेशन के बाहर से नहीं हटेगी। इस दफा रिजल्ट के अंदर एम्बेजलमेंट नहीं हो सके, इस दफा जो बदमाशी पहले हुई है वो नहीं हो पाएगी। सरदार साहब, आपसे भी इस हवाले से भी पूछूंगा कि जो सियासी मफाहमत है उसके बगैर डेफिनेटली मईशत मुस्तहकम नहीं हो सकती, और पाकिस्तान में अभी जो हम सिचुएशन देख रहे हैं ये न सिर्फ अभी की है बल्कि काफ़ी टाइम से ये तमाम तर चीज़ें चल रही हैं। इमरान खान के लिए, बानी पीटीआई के लिए शदीद मुश्किलात हैं। वो आपने देखा कि इतने बड़े केसेस हैं उनके ऊपर के निकलना मेरे ख्याल में, और जो रिहाई का रास्ता इख्तियार किया जा रहा है आने वाले वक्तों में भी थोड़ा सा मुश्किल होगा। आप क्या राय रखते हैं इस हवाले से? क्या आने वाले दिनों में जिस तरह से पीटीआई कोशिश कर रही है, पार्लिमानी कमेटियों से इस्तीफे, असेंबलियों से इस्तीफे, कोई गुफ्तो शनीद नहीं, कोई मुज़ाकरात नहीं, तो ऐसे में इमरान खान के लिए बाहर निकलना आसान होगा? देखें जी, एक बात बिल्कुल तयशुदा है कि इमरान खान के हवाले से, इमरान खान ने जो जेल में, सच्ची बात यह है कि जो स्टैंड किया है वो और कोई लीडर नहीं कर सकता था। और इस हवाले से जो उनकी पार्टी है वो पाकिस्तान भर के अंदर एक क्राइसिस में ज़रूर है। असेंबलियों के अंदर भी बाज़ मौक़ों पे उनको बोलने की इजाज़त नहीं होती, और इसी वजह से उन्होंने मुख्तलिफ़ कमेटियों से इस्तीफ़े दिए हैं। तो इन हालात में मैं समझता हूँ कि जो पाकिस्तान तहरीक इंसाफ है वो मुल्क की इस वक्त सबसे बड़ी जमात है, ये एक हकीकत है। और हम चूँकि जर्नलिस्ट लोग हैं, हम आए रोज़ हम मुख्तलिफ़ शहरों में, इलाकों में, कस्बों में सर्वे भी करते रहते हैं। तो ये जितने हालात इस वक्त चल रहे हैं इनमें हमने जो देखा है कि इमरान खान की हमायत में कमी नहीं आ रही बल्कि इजाफा हो रहा है। तो इस लिहाज से आप इमरान खान को अनटिल अनलेस है इमरान खान इक़्तिदार में आके कोई बड़ी गलती ना करें
آپ عمران خان کو پبلک سے یا تحریک انصاف کو ایلیمینیٹ نہیں کر سکتے، جو مرضی ہتھ کنڈے استعمال کر لیں۔ تو اس حوالے سے میں سمجھتا ہوں کہ ایک جو ہے وہ گرینڈ ڈائلاگ ہونا ضروری ہے ملکی سطح پہ، اور جو ملک کی جو ادارے ہیں، فیصلہ کن ادارے ہیں، مقتدر ادارے ہیں، ان کو اپنا کردار ادا کرنا چاہیے۔ اور میں سمجھتا ہوں کہ ان کو فریق بننے کے بجائے ان کو جو ملک کی سب سے بڑی پولیٹیکل پارٹی ہے اور یا جتنی پولیٹیکل فورسز ہیں ان کے درمیان ایک گرینڈ ڈائلاگ ہونا چاہیے، اس لیے کہ ملک اس وقت مشکل میں ہے۔ اور آپ نے دیکھا ہوگا کہ جتنے بھی ملکی معاملات ہوتے ہیں، خاص طور پر جب ہندوستان نے حملہ کیا آزاد کشمیر پہ اور پاکستان پہ، تو اس وقت بڑی ایک مایوسی تھی قوم کے اندر، اور پھر عمران خان نے ایک ٹویٹ جاری کیا، اور اس کے بعد جو ریٹنگ ہوئی اور جس طریقے سے پاکستان کو سپورٹ حاصل ہوئی پاکستان کی پبلک کی، تو یہ بھی سارا ریکارڈ پہ موجود ہے آج بھی۔ تو اس حوالے سے میں سمجھتا ہوں کہ جو اس ملک کی حقیقت ہے اس کو تسلیم کر کے چلنا چاہیے۔ اس طرح پیپلز پارٹی کی اپنی ایک حیثیت ہے، نون لیگ کی اپنی حیثیت ہے، لیکن جو ملک کے اندر جو سیاسی حقیقتیں ہیں ان کو ایک دوسرے کو تسلیم کر کے آگے چلنا چاہیے، اور اس میں جو مقتدر حلقے ہیں ان کو اپنا جانبدارانہ رول ادا کرنے کے بجائے غیر جانبدارانہ رول ادا کرنا چاہیے۔ غزالہ سیفی صاحب، جو قدرتی آفات ہیں ان سے جس طرح نقصان ہوا پاکستان میں یا ہو رہا ہے ابھی بھی پنجاب میں، ہم نے دیکھا سب سے پہلے KPK کے اندر جس طرح کا کرائسس آیا اس کی وجہ سے بہت نقصان ہوا۔ کیا سمجھتی ہیں جس طرح KPK حکومت نے کام کیا ایسے ہی ہونا چاہیے تھا یا اس سے بڑھ کر کچھ کیا جا سکتا تھا؟ دیکھیے، عوام جو ہے وہ اس وقت ہر قسم کے پریشر میں ہے، جیسے KPK ہوا، سندھ بھی ہے، اور پنجاب تو بہت زیادہ نہیں ہے، پنجاب اور KP سب سے زیادہ ڈیزاسٹر اسٹرک ایریا ہے، مگر ان میں جو ہے عوام اس وقت بہت زیادہ بیچارے متاثر ہیں، اور خالی اس وجہ سے متاثر نہیں ہے کہ وہاں پر ایک ایسی آفت آئی ہے جس میں بارش ہے، گلیشیئرز کا پگھلنا ہے، کلائمیٹ چینج ہے، بلکہ اس میں جو حکومت نے خاص طور پہ پنجاب میں راوی کے اوپر آپ دیکھیے کہ ایسی جگہ ڈیولپ کرنے کی لینڈ مافیا جو ہے وہ اس قدر قابل ہوئے ہوئے ہیں، کیونکہ لینڈ مافیا ڈائریکٹلی کنیکٹڈ ٹو دا گورنمنٹ ہے۔ اب اگر کسی بھی گورنمنٹ سے ڈائریکٹلی کنیکٹڈ ہوں، میں کہتی ہوں اگر KPK گورنمنٹ کے اندر بھی لوگ ہیں تو ان کو بھی نکال کے بات کرنا چاہیے۔ جو لوگ بھی عوام دشمن ہے اور عوام کی جو کھیتی باڑی ہے، جو کہ ہمارا ایگریکلچرل لینڈ ہے، ہم ایگریکلچر بیسڈ کنٹری ہیں، اگر ہم ایگریکلچر کو ڈیزاسٹر کے ساتھ تباہ و برباد کر دیں گے تو عام آدمی جو کہ اس ملک سے آرام سے پھل بھی کھاتا ہے، روٹی بھی کھا لیتا ہے، ایک وقت کی روٹی بھی بن جاتی ہے، کیا اس کو آپ بالکل ہی روٹی اور ہر چیز سے محروم کرنا چاہتے ہیں؟ تو امپورٹنٹ بات یہ ہے کہ سنسیئرٹی چاہیے، ایوانوں میں تو ضرور دیکھیے سب لوگ، مگر عوام سے کنیکٹڈ رہیے، کیونکہ عوام آپ کو بناتے ہیں اور عوام ہی آپ کو نیچے بھی اتار دیں گے بڑی مشکل سے۔ تو ان لوگوں کی عزت کیجیے کہ جنہوں نے آپ کو عزت دی ہے، مگر اگر آپ لوگ ان کو کچھ نہیں سمجھ رہے ہیں کہ آپ ایوانوں میں بیٹھے رہیں گے اور پہلے آپ جا کے مری میں میٹنگ کریں گی، پہلے آپ جاپان چلی جائیں گی، پھر آپ مری میں میٹنگ کریں گی کہ ہماری استحکام کتنی ضروری ہے، اور اس کے بعد آپ لوگوں کو جھوٹے اور دوغلے پن کے ساتھ موجود نظر آئیں گے، تو یہ لوگوں کو سب پتہ ہے۔ آج ہے کا دور، پل پل کی سب کو خبر ہے، کوئی چیز کسی سے چھپی بھی نہیں ہے، اور یہ گلوبل سین ہے، یہ صرف پاکستان میں نہیں ہے، دنیا میں ہو رہا ہے۔ سردار شوکت صاحب، میں آپ سے اس حوالے سے پوچھوں گا کہ جو سچویشن ہے جس حوالے سے میڈم بھی بات کر رہی تھیں غزالہ سیفی کے، پوری دنیا بھی کرائسس میں ہے، اور جو لوگ اس حوالے سے سنبھلتے نہیں ہیں، جو کرائسس ہوتے ہیں اس کے بعد جس طرح ہم اپنی سچویشن کے حوالے سے اگر بات کریں تو 2010 میں سیلاب آیا، پھر 2022 کا ہم نے سیلاب دیکھا، پھر 2025 میں ہم سیلاب سے متاثر ہو رہے ہیں، اور اسی طرح جو آنے والے وقتوں کے حوالے سے پیشن گوئی کی جا رہی ہے کہ 2026 میں جو مونسون سپیل ہے وہ اس سے زیادہ اسٹرانگ ہوگا۔ تو ایک تو پولیٹیکل پارٹیز جس طرح اس پر بات چیت بھی کر رہی ہیں، لیکن اس پر کوئی ٹھوس اقدامات، عملی اقدامات کے حوالے سے کچھ نہیں کیا جا رہا۔ جس طرح ہم دیکھتے ہیں کہ ہر سال بڑے پیمانے پر پانی سمندر برد ہو جاتا ہے، لیکن اس کے لیے ہم کوشش اس اعتبار سے نہیں کرتے کہ ہم کوئی ڈیمز بنائیں، بے شک بہت بڑے ڈیمز نہیں، لیکن چھوٹے چھوٹے ڈیمز بنا کر اس پانی کی بچت کی جا سکتی ہے، کیونکہ ہمیں بہت کرائسس ہوتا ہے بعض اوقات کہ ہمیں پانی ہی نہیں ملتا، مینس پاکستان میں پانی کی کمی بھی ہو جاتی ہے۔ تو اس تناظر میں کہیے گا
کیا کوئی امپلیمنٹیشن کی جانی چاہیے؟ پریکٹیکلی کیا کوئی ورک کیا جا سکتا ہے جس سے ان تمام تر چیزوں سے نبرد آزما ہوا جا سکتا ہے؟ دیکھیں جی، جو پاکستان میں جو سیلابی صورتحال ہے، آپ نے درست نشاندہی کی کہ ماضی میں بھی جو ہے سیلاب آتے رہے، لیکن ہم نے کوئی اس کے لیے کچھ سبق نہ سیکھا، حکومتی سطح پہ نہ ہم نے کوئی سبق سیکھا ہے اور نہ اس کے لیے کوئی ہم نے فول پروف انتظامات کیے ہیں۔ اب انفارچونیٹلی جو ہے مختلف گورنمنٹیں آتی رہی اور جو ہمارا پانی والا ایریا تھا اس میں ہاؤسنگ سوسائٹیاں بنا دی گئی اور اس وجہ سے بہت زیادہ نقصان ہوا۔ اور ویسے بھی جو ہے وہ یہ جو پنجاب کا سارا ایریا ہے یہ ویسے بھی دریا کے قریب ہے اور اس میں زیادہ تر نقصانات جو ہے وہ پانی اس کی وجہ سے زمین ڈلوان ہونے کی وجہ سے آتے ہیں۔ تو اس حوالے سے میں سمجھتا ہوں کہ جو انٹرنیشنل جو آج کل جدید ٹیکنالوجی ہے اس کا یوز ہمیں کرنا چاہیے، اور خاص طور پر آپ نے پولیٹیکل پارٹیز کی بات کی ہے تو مشکل کی اس گھڑی میں جب انتہائی مشکل حالات سے لوگ گزر رہے ہیں اور سرابی ریلے جو ہے انہوں نے ان کا سارا انفراسٹرکچر تباہ کر دیا ہے، مال مویشی بہ گئے ہیں، مکانات بہ گئے ہیں، پورے گاؤں کے گاؤں بہ گئے ہیں اور ان کا انفارچونیٹلی کوئی پرسان حال نہیں ہے۔ اور اس وقت سب سے پہلے جو ہے وہ ان لوگوں کو ریلیف کیا جانا چاہیے، ریسکیو کیا جانا چاہیے۔ انفارچونیٹلی ہماری جو پولیٹیکل پارٹیز ہیں وہ ووٹ لینے کے لیے لوگوں کے پاس تو چلے جاتے ہیں، لیکن جب لوگوں پہ مشکل وقت آتا ہے تو اس وقت صرف فوٹو سیشن کے لیے کہ 2-4 لوگوں میں چیزیں تقسیم کر کے تو واپس آ جاتے ہیں۔ تو یہ بہت بڑا ظلم ہے، زیادتی ہے، ناانصافی ہے، اور اس حوالے سے میں سمجھتا ہوں کہ ہمیں جو انٹرنیشنل جو جدید ٹیکنالوجی ہے، ہمارے پاس یونیورسٹیز ہیں اس پہ ریسرچ بھی کر رہی ہیں اور پانی کی جو ہے اس کو سیلاب کو روکنے کے لیے جو اقدامات ہیں جدید اس کے کرنا چاہیے۔ اور جو آپ نے نشاندہی کی ہے کہ ہمیں کالا باغ ڈیم جو ہے وہ چھوٹے ڈیمز کی بھی آپ نے بات کی، لیکن جب تک اس ملک کے اندر کالا باغ ڈیم تعمیر نہیں ہوگا اس وقت تک کہ جو ہمارا جو مشکل مسئلہ ہے سیلابوں کا یہ ختم نہیں ہو سکتا۔ تو اس حوالے سے آج تک حکومت نے کوئی واضح اعلان نہیں کیا۔ میں سمجھتا ہوں کہ جب سے یہ سیلاب آیا اسی وقت ان کو فنڈ ریزنگ کر کے تو کالا باغ ڈیم کی فوری تعمیر کا اعلان کرنا چاہیے تھا اور ساتھ ساتھ ان کو کنسنسس بھی کرنا چاہیے تھا۔ تو اس حوالے سے میں سمجھتا ہوں کہ جب آپ کالا باغ ڈیم بن جائے گا تو آپ کا سارا پانی جو ہے یہاں پہ ریزرو، پھر آپ کو اتنا نقصانات کا احتمال نہیں ہوتا۔ دوسرا یہ ہے کہ جو آبی جاریت ہندوستان نے کی ہے اس کا بھی ہمیں مقابلہ کرنا چاہیے۔ ایک طرف تو جب پانی کم ہوتا ہے تو وہ بند کر دیتے ہیں، جب زیادہ آتا ہے تو وہ سپیل کھول دیتے ہیں، تو اس کے لیے بھی ہمیں اقدامات کرنے چاہیے۔ تو اس حوالے سے انٹرنیشنلی کورٹس ہیں، بہت ساری عالمی عدالت ہے، اس میں ہمیں جانا چاہیے اور یہ باقاعدہ عالمی معاہدات موجود ہیں پوری دنیا کے جو ممالک ہیں ان کے درمیان باہمی تعلقات کے حوالے سے اور اس طرح کے خاص طور پہ جو قدرتی وسائل ہیں ان کی یوٹیلائزیشن کے حوالے سے۔ تو یہ میں سمجھتا ہوں کہ اس حوالے سے پاکستان کو فوری اقدامات کرنے چاہیے اور خاص طور پر جو ہے وہ پولیٹیکل پارٹیز کو اپنا پورا رول ادا کرنا چاہیے اور ویلفیئر ونگ بنا کے لوگوں کی جو ہے وہ وہاں پہ ریسکیو کے لیے، ان کی ویلفیئر کے لیے، ان کی بحالی کے لیے کام کرنا چاہیے۔ شوکت صاحب، جس طرح آپ نے کہا کہ ویلفیئر کے لیے بات کرنی چاہیے، لیکن میرے خیال سے، اور آپ بھی ظاہر ہے ان تمام تر چیزوں کو بڑے اچھے سے مانیٹر کر رہے ہیں، کہ کیا سیاسی پارٹیاں اس میں اپنی ایک انٹرسٹ بیسس پہ چیزیں نہیں کر رہی ہیں؟ کیونکہ اگر یہ پہلے کر لیتے یہ تمام تر چیزیں تو بہت ایسے طریقے سے آج تک یہ تمام تر چیزیں سارٹ آؤٹ ہوئی ہوتی، لیکن ہر کوئی اپنے مفادات کے لیے چیزیں کھینچ رہا ہے۔ تو آنے والے دنوں میں جو 300 دن ہمارے پاس بچے ہیں، جس حوالے سے جو کلائمیٹ چینج کے منسٹر ہیں انہوں نے بھی بات کہی ہے کہ ابھی ہمارے پاس 300 دن ہیں، ان 300 دنوں میں ہم بہت کچھ کر سکتے ہیں۔ تو آپ کے خیال میں کیا کوئی آنے والے دنوں میں چھوٹے ڈیمز یا اس حوالے سے کوئی پالیسی بنائی جائے گی کہ جس سے جو اگلا سیزن ہے ہم اس بڑے فلڈ سے بچ سکیں گے؟ دیکھیں جی، جب تک آپ ڈیمز چھوٹے نہیں بنائیں گے اور بڑے ڈیم کی تیاری آپ نہیں کریں گے، بڑے ڈیم میں تو ظاہر ٹائم لگے گا، اس کے لیے بڑی تقریباً 5 سال تو اس کے لیے ریکوائرڈ ہے، لیکن چھوٹے ڈیمز جو ہے آپ وہ 6 مہینے کے اندر بھی تیار کر سکتے ہیں۔ تو اس کے حوالے سے فوری طور پر اقدامات کرنے چاہیے۔ اس وقت جو ہے گورنمنٹ کے پاس فنڈز بھی موجود ہیں، سعودی عرب سے آپ کا معاہدہ ہوا ہے اور دنیا سے، اور خاص طور پر جو ہندوستان کے ساتھ آپ کی لڑائی ہوئی اس میں پاکستان کی برتری کی دفاعی اور سفارتی برتری کے بعد جو ہے پاکستان کو ایک ایج حاصل ہو گیا ہے۔ میں سمجھتا ہوں کہ اس اپارچونٹی کا فائدہ اٹھاتے ہوئے پاکستان کو اپنی معیشت بہتر کرنی چاہیے، اپنے لوگوں کے لیے، اور جو قدرتی آفات ہیں ان کا مقابلہ کرنے کے لیے بھرپور اقدامات کرنے چاہیے۔ اور میں آپ کو نشاندہی کروں گا اس بات کی کہ جب 2005 میں زلزلہ آیا تباہ کن، جس کی وجہ سے قیامت صغریٰ برپا ہوئی تھی پورے ملک کے اندر، اور وہاں پہ ہزاروں اور لاکھوں کی تعداد میں لوگ جو ہے شہید ہو گئے تھے اور کھربوں روپے کا
इंफ्रास्ट्रक्चर भी तबाह हो गया था। तो उस पे भी हमने कोई सबक नहीं सीखा, और उसके बाद उसमें हमारे पास सिर्फ एक ही इदारा रह जाता है, फौज का, जो मुश्किल वक्त में आता है। बाकी ना कोई पॉलिटिकल पार्टी है, ना कोई उस तरह की एनजीओ है, ना हमारा कोई मुस्तकिल इदारा है। तो ये बड़ा अनफॉर्चुनेट है। और इस हवाले से पॉलिटिकल पार्टीज को वो जब अपना मंशूर देती हैं तो उनको इस हवाले से जरूर कुदरती आफात के हवाले से इसके लिए बाकायदा फंड्स मुख्तस होने चाहिए, ताकि जो कुदरती आफत आए, ये तो पूरी दुनिया में इस तरह के डिजास्टर आते हैं, फिर उनका मुकाबला करने के लिए वहाँ उन्होंने फुल प्रूफ इकदाम वो करते हैं, प्रॉपर उसके लिए इकदाम फंड। तो ये अनफॉर्चुनेटली हमारे पाकिस्तान में हमारी कौम ने, हमारे हुक्मरानों ने इससे कोई नहीं सीखा। वरना ये है कि जो 2005 का जलजला था, जिन मुश्किलात से हम गुजरे हैं और जिस तरह तबाही हुई थी, वो हमने अपनी आंखों से देखा, और उससे अगर हम सबक सीख के तो इकदाम करते तो आज ये जो सैलाब की तबाही हुई है, इस पे भी हम बच सकते थे। अच्छा सरदार साहब, ये इस हवाले से भी हम चीज़ें अब देखने में बड़ी मिल रही हैं। एक तो वज़ीर-ए-आज़म ने ज़र इमरजेंसी का निफाज किया है, और साथ जो महंगाई आ रही है सैलाब के बाद, क्योंकि जो ज़रूरी फसलों की जो तबाही हुई है वो भी हमारे सामने है, पंजाब में, फिर आगे सिंध में आप देख सकते हैं, इसी तरह KPK में। तो क्या इस बहरान से निपटने के लिए हुकूमत रेडी है, या हुकूमत जिस तरह काम कर रही है, आप कितने मुतमईन हैं? देखें जी, इस वक्त तक जो हुकूमती इकदाम हैं, सच्ची बात यह है कि वो कोई उस तरह से उन्होंने अपना कोई गैर तसल्ली बख्श इकदाम हैं, और इस पे हकामी बुनियादों पे इनको इकदाम करने चाहिए थे। शहबाज शरीफ को, मरीम नवाज को, और जो पॉलिसी साज इदारे हैं या मुक़्तदर इदारे हैं, उन्होंने उनको फौरी तौर पर जो है वो वहाँ पे पहुँच के तो इसके लिए इकदाम करने चाहिए थे। इस वक्त तक तो जो सूरत-ए-हाल नज़र आ रही है, हुकूमत के इकदाम जो हैं, उससे वहाँ की जो अवाम है, जो मुतासरीन सैलाब हैं, वो बिल्कुल मुतमईन नजर नहीं आ रहे हैं। तो इस वक्त इनके पास फंड भी मौजूद है, वफाक में भी हुकूमत है, पंजाब में भी हुकूमत है, तो लोगों को रिलीफ देना, उनको रेस्क्यू करना ये हुकूमत की जरूरी है, फोटो सेशन के बजाय। ये हुकूमत की जिम्मेदारी है। आपका पॉइंट आ गया। हम एक अहम तरीन मौजू इंटरनेशनली क्राइसिस जिस तरह बढ़ रहा है, उस हवाले से भी आपका पॉइंट ऑफ व्यू लेंगे। सरदार साहब, जो अभी मुआहदा हुआ है सऊदी अरब और पाकिस्तान के दरमियान, इंतहाई अहमियत का ये एक मुआहदा है। क्या समझते हैं जो इंटरनेशनल पावर्स हैं, और जिस तरह मिडल ईस्ट क्राइसिस है, और जिस तरह इजराइल कर रहा है, उसको लगाम डालने के लिए ये जो अभी एग्रीमेंट हुआ है, इसे कितना अहम समझते हैं? देखें जी, ये जो सऊदी अरब और पाकिस्तान के दरमियान एग्रीमेंट हुआ है, ये एक लैंडमार्क एग्रीमेंट है, और मैं समझता हूँ कि इसके बड़े दूरदर्श नताइज होंगे। और आप अगर पुरानी हिस्ट्री में जाएं तो पहले भी जो है वो पाकिस्तान जो है वक्तन फक्तन जो है वो मक्का मदीना की हिफाजत के लिए उसकी फोर्सेस वहाँ पे जाती रही। लेकिन इस वक्त जो पोजीशन है पाकिस्तान की, ख़ास तौर पर जो हिंदुस्तान ने उस को शिकस्त दी है जब उसने आज़ाद कश्मीर पे और पाकिस्तान पे हमला किया, और ऑपरेशन बनियान अल मरसूस के जरिए जो उनको शिकस्त हुई है, और जो पाकिस्तानी एयर फोर्स है और पाकिस्तानी फौज का और पाकिस्तान की जो दफाई ताकत है, उसका लोहा न सिर्फ हिंदुस्तान ने माना बल्कि पूरी दुनिया ने माना। और इसके बाद जो सूरत हाल पैदा हो गई, पाकिस्तान को एक एज हासिल हो गया, क्योंकि पाकिस्तान ने न सिर्फ वहाँ पे हिंदुस्तान की जो टेक्नोलॉजी को शिकस्त दी है, बल्कि वहाँ अमेरिका की टेक्नोलॉजी थी, इसराइल की थी, और रशिया की। और आप ये समझते हैं कि उन सबको, और ये एक और बात मैं आपकी मालूमात में इजाफे के लिए, कि ये जो थर्ड कैटेगरी की टेक्नोलॉजी पाकिस्तान ने इस्तेमाल की, अभी 2 कैटेगरीज टेक्नोलॉजी की ऐसी हैं पाकिस्तान के पास जो अभी जिसका इस्तेमाल ही नहीं हुआ। अभी हिंदुस्तान जो है वो प्लान कर रहा है दोबारा फिर पाकिस्तान पे हमले की, लेकिन मैं ये समझता हूँ कि अब अगर हिंदुस्तान ने हमला किया पाकिस्तान पे तो मोदी की 7 पुश्तें भी याद रखेंगी, और जो हिंदुस्तान को नुकसान होगा उसका शायद उसने ख्वाबों में तसव्वुर नहीं किया। तो इस हवाले से चूंकि पाकिस्तान की अहमियत जो है पूरी दुनिया के अंदर बढ़ गई है। आपको पता है कि जब हिंदुस्तान ने हमला किया पाकिस्तान पे, आज़ाद कश्मीर पे, तो फौरी तौर पर अमेरिकन का ये बयान आया था कि जी हम इस मामले में गैर जानबदार हैं। जब पाकिस्तान ने जवाबी कार्रवाई की तो उस वक्त फौरी तौर पर ट्रंप को इंटरवेंशन करनी पड़ी, और उन्होंने रिक्वेस्ट की पाकिस्तान से सीज फायर की। तो इस हवाले से देखे ना, अल्लामा इकबाल ने भी कहा था कि है जुर्म ज़ईफ़ी की सजा मर्गे मफाजात। अगर आप कमजोर हैं तो आपकी गर्दन पे पाँव रख के तो लोग चले जाएंगे, और अगर आप ताकतवर हैं तो फिर आपसे सब लोग बात करेंगे। तो इस हवाले से मैं समझता हूँ कि पाकिस्तान जो है वो न सिर्फ
मुस्लिम दुनिया का सरबराह बन गया है, बल्कि इस खित्ते के अंदर जहाँ पे ताकत का तवाज़ुन बरकरार रखने के लिए पाकिस्तान का मजबूत होना ज़रूरी है, और तमाम अरब ममालिक को इस वक्त पाकिस्तान की पुष्ट के पीछे खड़ा हो जाना चाहिए, और ये पाकिस्तान ही वाहिद मुल्क है जो सारी अरब कंट्रीज़ की हिफाजत कर सकता है। सरदार शौकत महमूद साहब, आप हमारे स्टूडियोज़ में तशरीफ़ लाए, आपका बेहद शुक्रिया। गज़ाला सैफ़ी साहिबा, आपने कॉल के ज़रिए हमें ज्वाइन किया, आपका भी बहुत शुक्रिया। नाज़रीन, प्रोग्राम आपने सुना, फीडबैक इस हवाले से लाजमी दीजिएगा। आज के प्रोग्राम से इतना ही, अगले प्रोग्राम के लिए दीजिए इजाज़त। अल्लाह ने के बाद।